तो का हाल बा भैया लोग। आज जौन पाकिस्तान के टीम के हाल रहल ह वो देख के न्यूजीलैंड के बॉलर तो बकुला गए हुई लोग कि ई का भइल। हसन नवाज तो पूरा बवाल मचा देले हैं भाई साहब। खाली 44 गो गेंदा में 100 रन मार के पाकिस्तान के नामे एगो नया रिकॉर्ड लिख देले। अबे बाबर आजम हटो जरा, नया खिलाड़ी आ गई बा भैया। खेल तो ऑकलैंड में भइल, लेकिन न्यूजीलैंड के बॉलर लोग के तो ऐसा लागल ह जैसे स्टेडियम में तूफान आ गई होखे। पाकिस्तान के टीम 205 रन के टारगेट पक्का 20 ओवर के सोच के आयल रहे, लेकिन हसन नवाज के मन में कुछ और ही चलत रहा है और बस ठोकट पीटत 16 ओवर में मैच खत्म। अब बाबर आजम के फैन लोग माथा पकड़ के बैठल बा कि ई का हो गई। सोशल मीडिया पर लोग बाबर आजम और मोहम्मद रिजवान के T20 से संन्यास लेवे के सलाह दे रहल बा। भाई एगो नया लड़का आयल तो पुरान टीम हिल गई, लेकिन ऐसा बात नहीं है कि न्यूजीलैंड दबाव में खेलस, वो भी भरपूर मरलस पिटलस। चैपमैन 44 गेंदा में 94 रन ठोकला हन। माइकल ब्रेसवेल भी 31 रन बना के तबातोड़ पारी खेल हन। बाकी के का बताएं, फिन एलन, काइल जेमिसन भाई लोग के खाता खोलल जरूरी ना समझला। मैदान में आयल, हाय हेलो कैलस और पवेलियन चल गई। अब बात करी पाकिस्तान के चेज के, तो हसन नवाज के बवाल इनिंग 44 गेंदा में 100 रन, हारिस के तबातोड़ 41 रन और कप्तान सलमान अली आगा के सटीक 51 रन। पूरा मिला के न्यूजीलैंड के धूल चटा दिले बा आज पाकिस्तान। और इस जीत से पाकिस्तान वापसी तो कर ले बा, लेकिन अभी भी सीरीज में 1-2 से पीछे बा। अब अगला मैच 23 मार्च के हुई। देखे के बाद कि पाकिस्तान सीरीज बराबर कर पाई कि न्यूजीलैंड फिर से पलटवार करी। लेकिन भैया आज के तो कहानी एकदम फिल्मी लागल है। अगर हसन नवाज के इनिंग देख के रउआ सभे के मजा आयल होखे तो वीडियो के लाइक ठोक देम, चैनल के सब्सक्राइब कइल मत भूलें।